السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ساتھیوں، امید کرتا ہوں خدا کی ذات سے آپ لوگ خیریت سے ہوں گے اور اپنی اپنی تیاری کو بڑے ہی زور و شور کے ساتھ کر رہے ہوں گے۔ میں جنید رضا آپ تمام ساتھیوں کا آپ کے ہی یوٹیوب چینل آن لائن اردو 99 پر خیر مقدم کرتا ہوں، ویلکم کرتا ہوں، استقبال کرتا ہوں۔ ساتھیوں، آج کے اس اردو قواعد کی کلاس کو شروع کرنے سے پہلے آپ تمام ساتھیوں کی خدمت میں علامہ اقبال صاحب کا پھر وہی شعر پیش کرنا مناسب سمجھتا ہوں۔ مٹا دو اپنی ہستی کو اگر کچھ مرتبہ چاہو، مٹا دو اپنی ہستی کو اگر کچھ مرتبہ چاہو، کہ دانہ خاک میں مل کر گل و گلزار ہوتا ہے، کہ دانہ خاک میں مل کر گل و گلزار ہوتا ہے۔ ساتھیوں، جیسا کہ آپ کو معلوم ہے، بی پی ایس سی ٹی آر ای 3 کا پی جی ٹی کا رزلٹ ہوا، جس کے اندر بہت سارے ایسے ساتھی کامیاب ہوئے جنہوں نے اپنی محنت مشقت کے بدولت ساتھیوں بی پی ایس سی ٹی آر ای 3 کے اندر کامیابی حاصل کی ہے۔ میں اپنے ان تمام ساتھیوں کو دل کی گہرائی سے بہت بہت مبارکباد پیش کرتا ہوں، اور میں ان تمام ساتھیوں سے بھی درخواست کرتا ہوں جن کا رزلٹ نہیں ہو سکا، میں ان تمام ساتھیوں کو بہت بہت مبارکباد پیش کرتا ہوں جن کا رزلٹ ہوا، اور میں امید کرتا ہوں کہ آپ جس اسکول میں جائیں گے وہاں کے بچوں کو بڑے ہی محنت سے پڑھائیں گے۔ ساتھیوں، جس نے بھی اس دنیا کے اندر محنت کی ہے، مشقت کی ہے، یقین جانیے انہیں کامیابی حاصل ہوئی ہے۔ کامیابی اسی کو ملتی ہے جو محنت کے پیچھے دوڑتے ہیں۔ ساتھیوں، گھر کے اندر گھوڑے کا چتر لگا لینے سے، گھوڑے کا تصویر لگا لینے سے کامیاب لوگ نہیں ہوا کرتے۔ کامیابی کے لیے تو لازمی ہے کہ محنت کرے۔ انشاءاللہ العظیم جن ساتھی کا رزلٹ نہیں ہو سکا، جو کچھ وجہ سے رہ گئے، ٹائی بریکر کی وجہ سے رہ گئے، ساتھ میں امید کرتا ہوں کہ ٹی آر ای 4 کے اندر آپ کا رزلٹ ضرور ہوگا۔ آپ محنت کرتے رہیں، ڈی موٹیویٹ کبھی نہیں ہونا ہے، چاہے جس حالت میں رزلٹ ہو۔ ساتھیوں، ہم اپنی محنت سے کبھی پیچھے نہیں ہٹیں گے۔ آج کی کلاس کے اندر میں آپ کو بند کی قسمیں بتانے جا رہا ہوں۔ ساتھیوں، یہ کلاس بی پی ایس سی ٹی آر ای 4 کے لیے بہت ہی خاص اور اہم ہے۔ ساتھیوں، آج کے اس اردو قواعد کی کلاس کے اندر میں آپ کو بند کی قسمیں بتانے والا ہوں۔ ساتھیوں، امید کرتا ہوں کہ اگر آپ غور سے دیکھیں گے، اس ویڈیو کو غور سے سنیں گے، تو انشاءاللہ العظیم آپ بہتر طریقے سے سمجھ جائیں گے۔ ساتھیوں، میں جو آپ کو بتانے والا ہوں، پڑھانے والا ہوں، سمجھانے والا ہوں، ساتھیوں یہ سارے مواد این سی آر ٹی پر مشتمل ہے، جو امتحانات کے نظریہ سے کافی اہم اور خاص ہے۔ ساتھیوں، بند کی قسمیں، ساتھیوں میں جو ابھی آپ کو بتانے والا ہوں، اس میں سے بی پی ایس سی کے اندر ساتھیوں چاہے 6 to 8 ہو، 9 to 10 ہو، 11 یا 12 ہو، ایک نمبر اس سے ہی آتا ہے۔ ساتھیوں، جسے کہ میں نے یہاں پر لکھا مثلث، مثلث کسے کہتے ہیں؟ بند کی قسمیں، مثلث، مثلث میں ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں، مثلث میں ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں۔ ساتھیوں، آج کے اس اردو قواعد کی کلاس کے اندر میں آپ کو بند کی قسمیں بتانے والا ہوں، اور امید کروں گا کہ آپ غور سے سنیں گے۔ ساتھیوں، مثلث، مثلث کے ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں، مثلث کے ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں، اور مربع کے ہر بند میں 4 مصرے ہوتے ہیں۔ ساتھیوں، جب بھی ہم کوئی شعر پڑھتے ہیں یا لکھتے ہیں تو شعر کے اندر 2 مصرع ہوتا ہے، شعر کے اندر 2 مصرع ہوتا ہے۔ ساتھیوں، جس طریقے سے اگر آپ دیکھیں گے، جیسے کیوار ہوتا ہے، کوئی کیوار ہو، مثلث ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں، مثلث کے اندر ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں۔ اگر میں آپ کو مصرع کہوں تو ساتھیوں، ایک شعر کے اندر 2 مصرے ہوتے ہیں، ایک شعر کے اندر 2 مصرے ہوتے ہیں۔ شعر کی لغوی معنی جاننا کے ہیں، شعر کے اگر کوئی آپ سے پوچھے شعر کے معنی کیا ہوتے ہیں، تو شعر کے معنی جاننا کے ہوتے ہیں، جاننے کے ہوتے ہیں۔ اور مصرع ساتھیوں، جب 2 مصرے آپس میں ملتے ہیں تب جا کے ایک شعر بنتا ہے۔ ایک شعر بننے کے لیے 2 مصرے کا ہونا لازمی ہے۔ جیسے اگر آپ یہاں پر دیکھیں گے، یہ ایک کیوار ہے ساتھیوں، یہ ایک ان کا پلڑا ہے اور یہ دوسرا پلڑا ہے۔ ساتھیوں، جب یہ دونوں پلڑا جڑتا ہے تب جا کے ایک کیوار بنتا ہے۔ ٹھیک اسی طریقے سے ایک پلڑا جو ساتھیوں یہ ایک مصرع ہے، اور یہ دوسرا پلڑا جو ہے دوسرا مصرع ہے، اور یہ دونوں مصرع جب آپس میں جڑتا ہے ساتھیوں، تب جا کے ایک شعر بنتا ہے۔ یاد رکھیں گے آپ کہ ایک مصرع اور ایک مصرع، ساتھیوں جب یاد رکھیں گے آپ، ایک شعر کے اندر 2 مصرے ہوتے ہیں، ساتھیوں ایک شعر کے اندر 2 مصرے ہوتے ہیں، اور شعر کے لغوی معنی جاننے کے ہیں۔ ساتھیوں، شعر کے لغوی معنی جاننے کے ہیں، امید کرتا ہوں کہ آپ سمجھ چکے ہوں گے۔ اسی طریقے سے مثلث، مثلث ساتھیوں اس کے اندر 3 مصرے ہوتے ہیں۔ اگر کوئی آپ سے پوچھے، امتحانات کے اندر یہ برابر پوچھے جاتے ہیں ساتھیوں، 1 نمبر تو اس سے ہر حال میں آتا ہی ہے۔ مثلث
اگر آپ سے پوچھ لیا جائے مثلث کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں تو آپ کا جواب ہونا چاہیے 3 مصرے ہوتے ہیں. اگر آپ سے پوچھا جائے مربع کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں تو مربع کے ہر بند میں 4 مصرے ہوتے ہیں. ساتھیوں آپ غور سے سنیے انشاءاللہ العظیم. اگر آپ غور سے سنیں گے تو بات پوری سمجھ میں آ جائیں گی. ساتھیوں BPSC TRE 2 کے اندر یہ پوچھا تھا مسمن کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں اور مسدس کے بارے میں بھی پوچھا گیا تھا. مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. یہ BPSC TRE 2 کے اندر پوچھا تھا. مربع کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں 4 مصرے ہوتے ہیں. مربع کے ہر بند میں 4 مصرے ہوتے ہیں اور مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں. مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں. مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں. ساتھیوں علامہ اقبال صاحب کے زیادہ تر جو نظم ہیں ساتھیوں مخمس کے حیثیت میں ہیں. مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. آپ یاد رکھیں گے مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں اور مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں. مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں اور مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں. ساتھیوں مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں اور مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں. یاد رکھیں گے آپ. اسی طریقے سے متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں. متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں اور معشر کے ہر بند میں 10 مصرے ہوتے ہیں. معشر کے ہر بند میں 10 مصرے ہوتے ہیں. ساتھیوں مصرع کہتے ہیں شعر کے ایک لائن کو مصرع کہتے ہیں. جیسا کہ میں نے آپ کو مثال کے ذریعے سمجھایا یہ ایک کیوارڈ ہے اور اس کے 2 پلے ہیں. ساتھیوں ایک پلڑا یہ دیکھ رہے ہیں اور یہ دوسرا پلڑا ہے. یہ دونوں جب آپس میں جڑتا ہے تب جا کے ساتھیوں ایک کیوارڈ بنتا ہے. اور ایک پلڑا ساتھیوں ایک مصرع کی مانند ہے اور دوسرا پلڑا دوسرا مصرع کی مانند ہے. مثال کے طور پر آپ سمجھیں تو جب یہ دونوں پلڑا کو ہم جوڑتے ہیں تو ساتھیوں ایک شعر بنتا ہے. اسی طریقے سے آپ یاد رکھیں گے مثلث کے ہر بند میں 3 مصرے ہوتے ہیں. مربع کے ہر بند میں 4 مصرے ہوتے ہیں. مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں. مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں اور مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں اور مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں. مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں اور متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں. متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں اور معشر کے ہر بند میں 10 مصرے ہوتے ہیں. ساتھیوں یہ جو میں ابھی آپ کو بتا رہا تھا یہ بند کی قسمیں ہیں. اب میں آپ کو شعر کی تعریف بتا رہا ہوں کہ شعر کسے کہیں گے. شعر کے لغوی معنی جاننے کے ہیں. ساتھیوں اب میں آپ کو شعر کی تعریف بتا رہا ہوں کہ شعر کی تعریف کیا ہوتی ہے. شعر کے لغوی معنی جاننے کے ہیں یا دریافت کرنے کے ہوتے ہیں. اگر کوئی آپ سے پوچھے شعر کے لغوی معنی کیا ہوتے ہیں تو شعر کے لغوی معنی جاننے کے ہوتے ہیں یا دریافت کرنے کے ہوتے ہیں. شعر کی تعریف کیا ہوتی ہے. شعر کی تعریف کیا ہوگی. شعر وہ کلام ہے جس میں لفظوں کی ایک ایسی خاص ترتیب یعنی موزونیت ہو اسے پڑھ کر یا سن کر ایک خاص اثر پیدا ہو جائے اسے ہم شعر کہیں گے. ساتھیوں شعر کی تعریف کو آپ پھر سے سنیے. شعر وہ کلام ہے جس میں لفظوں کی ایک ایسی خاص ترتیب یعنی موزونیت ہو اسے پڑھ کر یا سن کر ساتھیوں ایک خاص اثر پیدا ہو اسے ہم شعر کہیں گے. شعر کے لغوی معنی جیسا کہ میں نے آپ کو ابھی بتایا شعر کے لغوی معنی جاننے کے ہوتے ہیں یا دریافت کرنے کے ہوتے ہیں. ساتھیوں امید کرتا ہوں خدا کی ذات سے کہ آپ بہتر طریقے سے سمجھ چکے ہوں گے. ساتھیوں یہ بند کی جو قسمیں ہیں اس سے ہر حال میں آپ یاد رکھیں گے. BPSC TRE 2 کے اندر پوچھا گیا 1 کے اندر پوچھا گیا اور TRE 3 کے اندر ساتھیوں یہ پوچھا گیا کہ مخمس کے اندر کتنے بند ہوتے ہیں. مخمس کے اندر کتنے مصرے ہوتے ہیں. ساتھیوں BPSC TRE 3 کے اندر 9-10 میں یہ پوچھا گیا مخمس کے اندر کتنے مصرے ہوتے ہیں. مخمس کے بند TRE 3 کے اندر یہ پوچھا گیا مخمس کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں. ساتھیوں BPSC TRE 3 کے اندر یہ سوال پوچھا گیا کہ مخمس کے ہر بند میں کتنے مصرے ہوتے ہیں. تو آپ کو میں بتاؤں کہ مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں. مخمس کے ہر بند میں 5 مصرے ہوتے ہیں اور مسدس کے ہر بند میں 6 مصرے ہوتے ہیں. مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں. مصبع کے ہر بند میں 7 مصرے ہوتے ہیں اور مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں. مسمن کے ہر بند میں 8 مصرے ہوتے ہیں. اسی طریقے سے متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں. متصل کے ہر بند میں 9 مصرے ہوتے ہیں. ساتھ ہی یاد رکھیں گے آپ. اور معشر کے ہر بند میں
10 मिसरे होते हैं, मुअश्शर के हर बंद में 10 मिसरे होते हैं, और 3 मिसरे मुसल्लस के हर बंद में होते हैं। 3 मिसरे मुसल्लस के हर बंद में होते हैं, और 4 मिसरे जो हैं साथियों ये मुरब्बा में होते हैं। शेर की तारीफ मैंने आपको बताया, शेर वह कलाम जिसमें लफ्जों की एक ऐसी खास तरतीब यानी मौजूनियत हो, उसे पढ़कर या सुनकर एक खास साथियों असर पैदा हो, उसे हम शेर कहेंगे। शेर के लुग़वी माने जानने के होते हैं या दरियाफ्त करने के होते हैं। साथियों ये क्लास जो अभी आप पढ़ रहे हैं, समझ रहे हैं साथियों, ये बीपीएससी टीआरई 4 के लिए बहुत ही खास और अहम है, क्योंकि इसके अंदर जो मवाद मैं आपको बता रहा हूँ ये सारे मवाद एनसीईआरटी और एससीईआरटी पर मुश्तमिल है, जो इम्तहानात के नजरिया से काफी अहम और खास है। साथियों शेर 2 मौजू सत्रों का मजमुआ होता है। शेर 2 मौजू सत्रों का एक मजमुआ होता है। इस तरह हर एक सत्र को मिसरा कहते हैं। साथियों मैंने तो आपको पहले ही बता दिया कि किवाड़ के 2 पल्ले होते हैं। साथियों एक पलड़ा को एक मिसरा कहते हैं, दूसरे पलड़ा को दूसरा मिसरा कहते हैं। मिसरा के मानी किवाड़ का एक पट होता है, दरवाजे का एक तख्ता होता है। साथियों इसे आप याद रखेंगे। शेर 2 मौजू सत्रों का मजमुआ होता है, इसे आप याद रखेंगे। इस तरह हर एक सत्र को मिसरा कहते हैं। साथियों हर एक सत्र को मिसरा कहते हैं। पहले मिसरा को मिसरा उला कहते हैं और दूसरे मिसरा को मिसरा सानी कहते हैं। साथियों आप याद रखेंगे किसी भी शेर के अंदर 2 मिसरा होंगे। आप हमेशा अपने ज़हन में इस बात को बिठा के रखिए कि शेर के अंदर 2 मिसरा होते हैं। पहले मिसरा को मिसरा उला कहेंगे, मिसरा उला कहेंगे, और दूसरे मिसरा को मिसरा सानी कहेंगे, दूसरे मिसरा को मिसरा सानी कहेंगे। मिसाल के तौर पर मैं आपको एक शेर सुनाऊं। साथियों शेर कोई भी हो, किसी भी शेर के अंदर 2 ही मिसरा होते हैं। पहले मिसरा को मिसरा उला कहेंगे और दूसरे मिसरा को मिसरा सानी कहेंगे। मिसाल के तौर पर मैं आपको एक शेर सुनाता हूँ। साथियों है जुस्तजू के खूब से है खूब तर कहाँ, है जुस्तजू के खूब से है खूब तर कहाँ, अब देखिए ठहरती है जाकर नजर कहाँ, अब देखिए ठहरती है जाकर नजर कहाँ। साथियों है जुस्तजू के खूब से है खूब तर कहाँ, ये पहला मिसरा है। ये जो आप देख रहे हैं साथियों ये पहला मिसरा है, इसको मिसरा उला कहेंगे, मिसरा उला कहेंगे। और दूसरा मिसरा देखिए, अब देखिए ठहरती है जाकर नजर कहाँ, ये दूसरा मिसरा है। साथियों इसे मिसरा सानी कहेंगे, मिसरा सानी कहेंगे। इसे आप याद रखेंगे। है जुस्तजू के खूब से है खूब तर कहाँ, अब देखिए ठहरती है जाकर नजर कहाँ। साथियों उम्मीद करता हूँ कि आप मिसरा उला और मिसरा सानी को आप बेहतर तरीके से समझ चुके होंगे। साथियों इसमें समझने की कोई ऐसी बात नहीं है। अब पहले मिसरा को पहले लाइन को मिसरा उला कहेंगे और दूसरे लाइन को साथियों दूसरी लाइन को मिसरा सानी कहेंगे। साथियों मैं आपको दूसरी शेर हजरत मोहानी साहब का सुनाना चाहूंगा। शेर दर असल है वही हसरत, शेर दर असल है वही हसरत। साथियों अब मैं आपको मिसरा उला और मिसरा सानी को हजरत मोहानी साहब के शेर के जरिए समझाना चाहूंगा। शेर दर असल है वही हसरत, शेर दर असल है वही हसरत, शेर दर असल है वही हसरत, सुनते ही दिल में जो उतर जाए, सुनते ही दिल में जो उतर जाए। साथियों ये जो पहला लाइन देख रहे हैं इसको मिसरा उला कहेंगे, और ये जो दूसरी लाइन है साथियों इसे हम क्या कहेंगे, मिसरा सानी, मिसरा सानी कहेंगे। अब मैं आपको मिर्जा गालिब साहब के एक शेर के जरिए फिर समझाऊं। साथियों मिर्जा गालिब साहब के शेर के जरिए मैं आपको मिसरा उला और मिसरा सानी से रूबरू कराता हूँ। हर एक बात पे कहते हो तुम के तू क्या है, हर एक बात पे कहते हो तुम के तू क्या है। देखिए साथियों मिर्जा गालिब साहब का ये शेर है। हर एक बात पे कहते हो तुम के तू क्या है, तुम ही कहो कि ये अंदाज गुफ्तगू क्या है, तुम ही कहो कि ये अंदाज गुफ्तगू क्या है, हर एक बात पे कहते हो कि तू क्या है। साथियों ये जो लाइन देख रहे हैं ये जो मिसरा है, ये साथियों ये जो पहला लाइन है साथियों इसे हम क्या कहेंगे, मिसरा उला कहेंगे, और ये जो दूसरी लाइन है इसको हम क्या कहेंगे, मिसरा सानी कहेंगे। उम्मीद करता हूँ कि आज की इस क्लास के अंदर मिसरा उला और मिसरा सानी को बेहतर तरीके से समझ चुके होंगे। साथियों जैसा कि मैंने आपको इससे पहले बताया, बंद की किस्में मुसल्लस के हर बंद में 3 मिसरे होते हैं, मुरब्बा के हर बंद में 4 मिसरे होते हैं, मुखम्मस के हर बंद में
5 मिसरे होते हैं। बताया मुसल्लस के हर बंद में 3 मिसरे होते हैं, मुरब्बा के हर बंद में 4 मिसरे होते हैं, मुखम्मस के हर बंद में 5 मिसरे होते हैं, मुसद्दस के हर बंद में 6 मिसरे होते हैं, मुसब्बा के हर बंद में 7 मिसरे होते हैं और मुसम्मन के हर बंद में 8 मिसरे होते हैं और मुत्तसी के हर बंद में 9 मिसरे होते हैं, मुअश्शर के हर बंद में 10 मिसरे होते हैं। साथियों, आप इनको हमेशा के लिए याद कर लीजिए, इम्तिहानात के अंदर बहुत ही पूछे जाते हैं। साथियों, और मैंने आपको शेर के अंदर बताया कि पहले शेर के साथियों और मैंने आपको शेर के लिए बताया कि शेर की पहली लाइन को मिसरा उला कहते हैं और शेर की दूसरी लाइन को मिसरा सानी कहते हैं। साथियों, एक शेर के अंदर 2 मिसरे होते हैं, एक शेर के अंदर 2 मिसरे होते हैं और शेर के लोगों ही माने जानने के होते हैं या दरियाफ्त करने के होते हैं। साथियों, इसे भी आप याद रखेंगे, शेर के लोगों ही माने जानने के होते हैं या दरियाफ्त करने के होते हैं। और शेर की तारीफ मैंने आपको बताया, शेर वह कलाम है जिसमें लफ्जों की एक ऐसी खास तरतीब यानी मौजूनियत हो जिसे हम पढ़कर सुनकर, शेर वह कलाम है जिसमें लफ्जों की एक ऐसी खास तरतीब है साथियों यानी मौजूनियत हो उसके अंदर, उसे पढ़कर या सुनकर एक खास असर पैदा हो। साथियों, उसे हम क्या कहेंगे? शेर कहेंगे। शेर के मानी और शेर के मानी साथियों जानने के होते हैं, दरियाफ्त करने के होते हैं। मिसरा के बारे में मैंने आपको बताया, मिसरा के मानी किवार के एक पट के होते हैं, किवार के एक पट के होते हैं। साथियों, जैसा कि मैंने आपको मिसाल के जरिए समझाया, अब मैं आपको सनअत तजाद के बारे में बताऊं। साथियों, सनअत तजाद क्या होता है? साथियों, इसकी तारीफ अगर मैं आपको बताऊं, सनअत तजाद किसे कहेंगे? कलाम में ऐसे अल्फाज का लाना जो एक दूसरे का जिद हो, उसे हम तजाद कहेंगे। कलाम में ऐसे अल्फाज का लाना जो एक दूसरे का जिद हो, एक दूसरे का उल्टा हो, उसे हम सनअत तजाद कहेंगे। सनअत तजाद की तारीफ क्या होगी? कलाम में ऐसे अल्फाज का लाना जो एक दूसरे का जिद हो, सनअत तजाद कहलाएगा। कलाम में ऐसे अल्फाज का लाना जो एक दूसरे का जिद हो, एक दूसरे का अपोजिट हो, उसे हम क्या कहेंगे? सनअत तजाद कहेंगे। साथियों, सनअत तजाद को समझाने के लिए मैंने चंद शेर लिखे हैं। उन शेर के अंदर ही साथियों मैं आपको इसी शेर के अंदर मैं आपको सनअत तजाद को समझाने वाला हूँ। साथियों, इस शेर को आप गौर से सुनिए तो इंशाअल्लाह अज़ीम सनअत तजाद को आप बेहतर तरीके से समझ जाएंगे। यहाँ के सफेद और स्याह में हमको दखल जो है सो इतना है। यहाँ के सफेद और स्याह में, सफेद साथियों, सफेद और स्याह, साथियों सफेद और स्याह, सफेद साथियों, अब मैं आपको सनअत तजाद के बारे में बता रहा हूँ और उम्मीद करूंगा कि आप गौर से सुनेंगे तो इंशाअल्लाह अज़ीम पूरी बात समझ जाएंगे। कलाम में ऐसे अल्फाज का लाना जो एक दूसरे का जिद हो, सनअत तजाद कहलाएगा। कलाम के अंदर, शेर के अंदर ऐसे अल्फाज को लाना जो एक दूसरे का जिद हो, एक दूसरे का अपोजिट हो, उल्टा हो, वो सनअत तजाद कहलाएगा। जैसे साथियों, अगर आप इस शेर को सुनेंगे गौर से तो इंशाअल्लाह अज़ीम पूरी बात समझ जाएंगे। यहाँ के सफेद और स्याह में हमको दखल जो है सो इतना है, रात को रो रो सुबह क्या, दिन को जियो तू शाम क्या। इस शेर को फिर से सुनिए। यहाँ के सफेद और स्याह में, यहाँ पर सफेद और स्याह, सफेद का मतलब साथियों उजला होता है और स्याह के मतलब काला होता है। यहाँ पर आपने देखा सफेद और स्याह, यहाँ पर उजला और काला है। और इसी तरीके से दूसरे शेर और दूसरा मिसरा में देखिए, रात को रो रो सुबह क्या और दिन को जियो तू शाम क्या। सुबह का उल्टा क्या हो जाएगा? शाम। सुबह का उल्टा शाम हो जाएगा। सफेद और स्याह, स्याह का मतलब साथियों काला है और सफेद का मतलब उजला है, और काला और उजला साथियों एक दूसरे का जिद है। इसी तरीके से शेर के अंदर साथियों सफेद और स्याह और शुभ शाम सनअत तजाद की मिसाल है। उम्मीद करता हूं कि आप इसे समझ रहे होंगे। साथियों, इस शेर को आप पढ़िए एक बार और सुनिए। यहाँ के सफेद और स्याह में, यहाँ के सफेद और स्याह, सफेद और स्याह ये साथियों दोनों एक दूसरे का जिद है। हमको दखल जो है सो इतना है, रात को रो रो सुबह क्या। साथियों, रात को रो रो सुबह क्या, यहाँ पर सुबह देखिए, दिन को जियो तू शाम क्या, सुबह का उल्टा शाम हो जाएगा। इस शेर के अंदर साथियों सनअत तजाद का इस्तेमाल हुआ है। सुबह का उल्टा शाम है और सुबह का उल्टा शाम है और सफेद का उल्टा स्याह है। साथियों,
सफेद व स्याह सुबह व शाम सनअत तजाद की मिसाल है। अब मैं आपको सनअत तजाद को समझाने के लिए दूसरी शेर सुनाता हूँ। साथियों, अब मैं आपको सनअत तजाद को समझाने के लिए दूसरी शेर सुनाता हूँ। न तू जमी के लिए है न आसमां के लिए, न तू जमी के लिए है न आसमां के लिए, जहां है तेरे लिए तू नहीं जहां के लिए। साथियों, यहाँ पर जमीन और यहाँ पर आसमां, जमीन का उल्टा आसमां और आसमां का उल्टा जमीन है। साथियों, शेर के अंदर देखिए सब जवाब शेर के अंदर में है। न तू जमी के लिए है न आसमां के लिए, जमीन का उल्टा आसमां है। साथियों, जमीन का उल्टा आसमां है। यही तो सनअत तजाद की मिसाल है। सनअत तजाद की मिसाल को समझने के लिए कोई ज्यादा सनअत तजाद की मिसाल को समझाने के लिए साथियों हमें अल्फाज पर गौर करना होगा। आप गौर से सुनिए। तो न तू जमी के लिए है न आसमां के लिए, जमीन का उल्टा आसमान है, जमीन का मुतजाद आसमान हो जाएगा। जहां है तेरे लिए तू नहीं जहां के लिए, जहां है तेरे लिए तू नहीं जहां के लिए। साथियों, यहाँ पर जो जमीन क्या है, जमीन, और जमीन का उल्टा क्या है, आसमां। ये सनअत तजाद की मिसाल है, सनअत तजाद की मिसाल है। या साथियों, सनअत तजाद की मिसाल है। न तू जमी के लिए है न आसमां के लिए, न तू जमी के लिए है न आसमां के लिए, जहां है तेरे लिए तू नहीं जहां के लिए। साथियों, जमीन और आसमां एक दूसरे का जिद है। अब मैं आपको सनअत तजाद को समझाने के लिए साथियों दूसरी शेर पढ़ता हूं। दर्द मन्नत कशे दवा न हुआ, दर्द मन्नत कशे दवा न हुआ, मैं न अच्छा हुआ बुरा न हुआ। साथियों, अच्छा का मुतजाद क्या होगा, बुरा। अच्छा का मुतजाद बुरा होता है, अच्छा का मुतजाद बुरा होता है। साथियों, एक दूसरे का अपोजिट है, अच्छा का मुतजाद बुरा होता है। यही तो सनअत तजाद की मिसाल है। साथियों, इस शेर को आप सुनिए। दर्द मन्नत कशे दवा न हुआ, दर्द मन्नत कशे दवा न हुआ, मैं न अच्छा हुआ बुरा न हुआ। साथियों, इस शेर के अंदर जो अच्छा बुरा है सनअत तजाद की मिसाल है। साथियों, ऊपर वाले शेर के अंदर सफेद व स्याह सुबह शाम, साथियों ये सनअत तजाद की मिसाल है। न तू जमीन के लिए है न आसमां के लिए, जमीन का मुतजाद आसमां होता है और आसमान का मुतजाद जमीन होता है। इसी तरीके से साथियों नीचे वाले शेर में दर्द मन्नत कशे दवा न हुआ, दर्द मन्नत कशे दवा न हुआ, मैं न अच्छा हुआ बुरा न हुआ, मैं न अच्छा हुआ बुरा न हुआ। अच्छा और बुरा सनअत तजाद की मिसाल है। उम्मीद करता हूँ आज की उर्दू कवायद की क्लास को आपने बेहतर तरीके से समझा होगा। साथियों, बंद की किस्म में आपको साथियों बंद की किस्म के अंदर मैंने आपको बताया मुसल्लस के हर बंद में 3 मिसरे होते हैं। मुसल्लस के हर बंद में 3 मिसरे होते हैं। मुरब्बा के हर बंद में 4 मिसरे होते हैं। मुरब्बा के हर बंद में 4 मिसरे होते हैं और मुखम्मस के हर बंद में 5 मिसरे होते हैं। मुखम्मस के हर बंद में 5 मिसरे होते हैं। मुसद्दस के हर बंद में 6 मिसरे होते हैं। मुसद्दस के हर बंद में 6 मिसरे होते हैं। मुसब्बा के हर बंद में 7 मिसरे होते हैं। मुसब्बा के हर बंद में 7 मिसरे होते हैं और मुसम्मन के हर बंद में 8 मिसरे होते हैं। साथ जैसा कि मैंने यहाँ पर लिख के भी बताया आपको, मुसम्मन के हर बंद में 8 मिसरे होते हैं और मुत्तसी के हर बंद में 9 मिसरे होते हैं। मुत्तसी के हर बंद में 9 मिसरे होते हैं और मुअश्शर के हर बंद में 10 मिसरे होते हैं। मुअश्शर के हर बंद में 10 मिसरे होते हैं। साथियों, शेर के अंदर 2 मिसरा होता है। शेर के अंदर 2 मिसरे होते हैं। साथियों, पहले मिसरा को मिसराए उला कहेंगे, मिसराए उला कहेंगे और दूसरी मिसरा को मिसराए सानी कहेंगे, दूसरी मिसरा को मिसराए सानी कहेंगे। शेर के लुग़वी माने जानने के होते हैं या दरियाफ्त करने के हैं। शेर के लुग़वी माने जानने के हैं या दरियाफ्त करने के हैं। साथ इसी तरीके से मिसरा के लुग़वी माने दरवाजे के एक पट के होते हैं, दरवाजे के एक तख्ता के होते हैं। साथियों, इसे आप याद रखेंगे। और सनअत तजाद के बारे में मैंने आपको बताया, किसी भी कलाम के अंदर, किसी भी शेर के अंदर साथियों 2 ऐसे अल्फाज आ जाएं जो एक दूसरे के जिद हों, साथियों उसे हम सनअत तजाद कहेंगे। आज की क्लास के अंदर साथियों बस इतना ही। अब मैं आखिर में आपसे मुअद्दबाना दरख्वास्त करता हूँ कि आप अपने ही यूट्यूब चैनल ऑनलाइन उर्दू 99 से जुड़े हुए हैं। अब मैं आपसे आखिर में मुअद्दबाना गुजारिश करना चाहूँगा
کہ آپ اپنے یوٹیوب چینل آن لائن اردو 99 سے جڑے ہوئے ہیں، ساتھ اس ویڈیو کو پہلی مرتبہ دیکھ رہے ہیں تو ویڈیو کو لائک کر دیجئے، چینل کو سبسکرائب کر دیجئے، ساتھیوں بیل آئیکن کو پریس کر دیجئے تاکہ میں آپ کے لیے جب بھی نئے ویڈیوز اپلوڈ کروں اس کا نوٹیفیکیشن سب سے پہلے آپ تک پہنچے۔ ساتھیوں اگر آپ سی ٹیٹ کی تیاری کر رہے ہیں، بی ٹیٹ کی تیاری کر رہے ہیں، ایس ٹی ای ٹی کی تیاری کر رہے ہیں، بالخصوص بی پی ایس سی ٹی آر ای 4.0 کی تیاری کر رہے ہیں تو یہ ویڈیو، یہ کلاس آپ کے لیے بہت ہی خاص اور اہم ہے ساتھیوں، جو امتحانات کے نظریہ سے کافی اہم اور خاص ہے۔ اب دیجیے اجازت، انشاءاللہ العظیم بہت جلد ملتا ہوں دوسری کلاس کے ساتھ، تب تک کے لیے خدا حافظ۔